हमरा के एगो बात बिट्टू बाबू कहने हो कि धन्यवाद बा कि जे मंच बनौले बा वो मंच वाला भाई के माने हम इतना जोर से इतना वजनदार बनी इतना नाचतनी कि एकरा टूट जाए के चाहिए। अच्छा हे गोला में से हम बाहर गइल बनी अब ना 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 सबके आँखी में धुरा झोंकला रहे धुरवे में आँख झोंकतनी वहां के नहीं नाच। अरे छोड़ी ना अरे हमरा का कहत नहीं कि भाभी है ध के आराम आराम से डोलाव आराम से दाओ। हां मेरा जन के भूत ले आई मत रोड़ा। हां एगो और बात यहाँ का कहनी हो जे रविंद्र भाई दुकान नाल बजावत रहता ई गई रनिका जने देखे खातिर दुकान हमरा नाचे के आगे से पछवे उठा दो यहाँ के क्या करतनी कैमरा करतनी हो जबा। लेकिन ठीक बा हम तो माने पीछे से उठाई चाहे आगे से बात बराबर बा लेकिन रउआ एगो बात ध्यान में अगर रउआ जो आगे अपन धोती धरता नहीं आ धोती के संगे पैंट धरा गई त और समझी की का हाल होई। हां जी हाँ ठीक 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 अस्थिर बैठे। हाँ बुझत नहीं हाँ तो संभाल के आओ भाई राउडी में ना एकदम शरीफई काम भाई। देखी छुदर खानी उठ गल छुदर खानी ये छुदर बेस के काम हो। चैनल वाला बाबू बढ़िया से एडिट करके डालो ताकि असलियत के पता चले कि बिट्टू तिवारी देखने में कैसे हैं और इनका ओरिजिनल असलियत क्या है। घर भाई कर मेहरारू मार के भागाई बियाह भइल बा वो मेहरारू आज के बियाह भइल बा ओ मेहरारू के कोनो गिनती नहीं खे ओ मेहरारू कितने ओइली आ कितने गोइली वो लो हेड लिस्ट में नहीं खेलो ना ना हम वही मेहरारू कहते हैं जोन 7 जन्म के वादा कइले हो के ई तो एको जन्म ना नहीं भाई। अरे बाबू बुझता बनी हम बुझता बनी एगो बात कहनी है रउआ हमरा के जे हमारा फोटो को लगे रउआ बानी और रउआ फोटो को लगे हम बानी त दुका फोटोवा उल्टा जाए त ऊपर हो जाई बैग महाराज विचार अपन सही रहे सही रहे फोटो उल्टला से देही उल्टी रउआ के हम उलाट देन करब हमरा के ना उलाट राउर टोपी लूट जाई जान जाई रउए बस के बाद उल्टा उल्टी। एगो और बात यहां का कहनी हो कि हम मंच पर इतना मोट दे ई भार कैसे सहता ये ओरिजिनल बात कहनी हो। निर्मला यादव के भार सबके उनास है ना सही बात हो सही बात हो सबका बस के बातें नहीं खे हाथ जोड़ लेबे के पड़ी ऐसे हम जानिए गइल बनी कि हमार भार के रोकी ना कितना जला तोड़ गइले ना त मर गइले ऐसा कि अपन बाड़ी अपने अंदर खींच लो
चली हमने के आधा आधा घंटा के समय मिलल बा ए बारे सस्ता में भैया आपन देखी अब गाना चालू होता हमार एगो सामाजिक भजन ले ली।